जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीश जी ब्लॉग में। त संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हों बढ़िया होहू, मस्त होहू। ये बैकग्राउंड देख के नहीं तो जाना, ए नहीं ना, इधर आ। ये प्रिंस भी आए हे मोर साथ। त संगवारी हो, देख पापा ह बइला बांधे बर दिन में, ओ पार परछी रिहिस त टूट गे घर के। तो हमन आहन कलकस्सा संगवारी हो, सबसे पहली आप मन बता देथों, कलकस्सा आए हन। तो ओ घर के पीछे में रिहिस हे परछी, तेहा टूट गे हवे। त एदे पापा ह दिन में पानी गिर के झिल्ली ल बांधे मस्त, एदे बइला मन ला बांधे बर। प्रिंस एदे खेलत हे, एला स्कूल तरफ से ही लाए हूँ। तो पापा मन सब्जी लगाए हे, ओ तरफ देखे बर जात हन। और कुछ खोजबो घला, चरोटा भाजी अच्छा लगथे। आ बाबू, जल्दी आ। तो हमन ह चरोटा भाजी घलोक टोरबो। पापा मन के धान लग गे हे, माँ ह भैया घर बदला म गे हे, अउ 2 बजी गे हे, आज सट्ठी हे ना भैया घर, तो पास से आहन। अब एदे खेत मन के थरहा ह छोटे हे, त नई लगाए हे। हम चरोटा भाजी खोजथन, तो छोटे छोटे हावे संगवारी हो, देखबो न तो टोरबो न। करेला पेड़ पूरा एकरा मस्त करेला रथे, एकरा अब्बड़ चरोटा भाजी रथे, लेकिन अभी नहीं हवे। आ बाबू इधर आ। पापा मन सब्जी लगाए हे, तेकरा जात हन। आ इधर आ ना, ओए उधर मत जा, जल्दी ला, ला उसको, आ जा। झाबड़ा झिबड़ी। पापा मन के कोठार आ, अच्छे से आना। बहुत सारा सब्जी लगाए हे। एम पूरा पौधा लगे रहिस हे, का पौधा रहिस, आमा के, कुछ कुछ, सब बइला मन खा दिस। थक गे। का का लगाए हे, आज चरोटा कस के जागत हे, लेकिन बड़े नहीं होए रे। अच्छा, एदे मन में भिंडी हे तो। तो बैक से दिखाथों, मस्त पापा हे एक नंबर धागा से करत हे। मत बे आए, ए दई, अच्छा से बेटा, हाथ चुरचुटिया हे। ओ रास्ता, रास्ता जा, रास्ता, रास्ता। तो देखो संगवारी हो, एहा हरे भिंडी, अब एहा हरे गंवार फल्ली, जेला चुरचुटिया बोलथन। मत खुंद बेटा, इधर आ, ऐसे रास्ता, रास्ता आ, देख मत खुंद भी आई। लड़का, ए दे करेला भी हे। ए गलका मन ल देखो, बहुत बड़े बड़े हो गए। लौकी हे, गलका। यहीं पे रहेगा क्या? मैं वीडियो बना के आती हूँ। हाँ। यहीं पे रहना है ना, तो प्रिंस ला यहीं पे खड़े करा देत हूँ। देखो कितना मस्त। एहा हले गलका संगवारी हो, गलका का तोरई, तोरई गलका। और हे देखो लौकी, एहा हरे लौकी, दे मस्त। ए बरबट्टी संगवारी हो, ए धागा करे हे ना, एला खुद पापा ह बनाए हेवे, पापा ह बनाए हे दे, पूरा धागा करे हेवे। तो एमा ह पूरा बरबट्टी हरे, बरबट्टी म करे हे, फरे बर आसानी हो जाही करके मस्त। एमे मूली हरे, हाँ, मूली हरे दे मन ह, एक करेला। तो कितना मस्त अब बेला चढ़त हेवे धागा में। ये दो लाइन में धागा नहीं करे हे, पापा बोलत रहिस टाइम नहीं मिलत हे त नहीं करे। बहुत अच्छा है देखो। मोर सहेली के फोन आथे संगवारी हो, तहन करथों। ये दे, देख, देख, देख। त संगवारी हो, ये दे प्रिंस सब्जी मन। अब मैं ये दे, ए भर्री में ना भाजी हावे थोड़ा थोड़ा, तो मैं भाजी तोड़ लेथों ऐसे करके। भाजी तोड़त हों, त ए बदमाश लइका टूरा हा खुंदत हेवे सब्जी मन। ये दे संगवारी हो, तोड़ लेथों, वीडियो बना दे रे कथों ते। अउ चल दिस। नहीं तो खुंदे हस ना बाबू, मत खुंदना ना। हाँ, चलो, चलो। ये दे संगवारी हो, मस्त हे सब्जी हा। तो चलो चलथन। ये देख रहा, अच्छा थोड़ा भाजी हे। उधर मत जा। तो चलो फिर भाजी तोड़ लेथन थोड़ा। तो संगवारी हो, 3 बज गे हे, माँ मन के छुट्टी नहीं होए हे। और मैं ह ते थोड़ा सा तोड़े हों दे भाजी, तोड़हूँ कहत रहेंव, ते दे पानी गिर गे। अउ अच्छा गिरिस हे, देखो पानी पूरा गीला कर दिस हे। ये पापा मन के कोठार घर, ये पापा मन के पूरा खेत हे संगवारी हो, जो कि पूरा धान लग चुके हे। तो मैं थोड़ा थोड़ा खोज खोज के तोड़त रहे हूँ भाजी, फिर भी मोला नहीं मिलत हे। अउ अच्छा से उगे भी नहीं हे अभी, तो नहीं हे भाजी। ये कोठार में थोड़ा सा रिहिस हे, वो भी गायब। तो चलो फिर ब्लॉग में बने रहू। तोड़थों खोज खोज के भाजी, पानी छोड़िस हे त ओकर बाद जहूँ घर तरफ। प्रिंस अपन नाना के साथ चले गे घर साइड। मैं थोड़ा भाजी ढूंढ लेथों, ओकर बाद जहूँ, है ना। तो संगवारी हो, जय जोहार। मोर गला एकदम खराब हो गया, अगर मैं वीडियो कंटिन्यू नहीं कर पाया। मोर मायके गे रहेंव तिहाँ से, और मैं आ गई हूँ संगवारी हो। कल के आ गए हूँ, लेकिन आज तीसरा दिन मैं ह ब्लॉग ला कंटिन्यू करत हूँ। लगभग अभी दोपहर के टाइम हे। और ये देखो, मैं मुर्रा तलत हूँ, ये मूंगफली तला गे हे, दे चिवड़ा हे, एल्ले मक्का चिप्स खरीद के ला हूँ, तो मैं तलत हूँ। तो संगवारी हो, रायपुर जाए के तैयारी चलत हे, आप मन ब्लॉग में बने रहू। कल जाने वाला रहेन, कैंसिल हो गए संगवारी हो, परसों निकलने वाला है। तो इमरजेंसी छोटी छोटी भूख के लिए ये नाश्ता बनाए जात हे, तो बना के पकड़ लिए रहो अपन लिए तो ज़्यादा अच्छा है वो, क्योंकि बाकी हड़ताल स्थल में कोई होटल नहीं है, कुछ भी नहीं है, बस आइसक्रीम वगैरह वाला, गुपचुप चाट वगैरह वाला आथे। तो बाहर में जाना, ये सब खाना उचित नहीं लगे मोला। एक दिन आइसक्रीम खा लिए रहे हूँ, तो ओकर नतीजा निकल गए है संगवारी हो, गला टॉन्सिल हो गए एकदम ज़्यादा। तो दवाई लिए हूँ तो थोड़ा भी कम लगत है। और किचन में बहुत ज़्यादा गर्मी है, तो पहले मुर्रा ला मैं तल लिए थे, है नहीं, थोड़ा सा फ्राई गरम, ओकर बाद चिवड़ा ल करहूँ। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। लाइट के कारण ना अच्छा नहीं आत है। तो संगवारी हो, मैं ह मुर्रा ला ये दे फ्राई करके निकाल चुके हूँ। एला तल के थोड़ा सा मस्त क्रिस्पी है, मस्त तुरंत फोड़े वाला मुर्रा हरे, खरीद के लाए रहे हूँ। ठंडा होन देथन। मिर्ची प्याज तैयारी है। मूंगफली थोड़ा ज़्यादा भून गए जैसे लगे। तेल। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो। मारूंगी तुम लोग को। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हवे। बेबी ला स्कूल से ला लिए हूँ। दे मस्ती करत हे मन ह, है ना, मस्ती करत हो नी। तो संगवारी हो, 3 दिन से ब्लॉग बनात हूँ। एदे सो गए हे, इकर कान मन में पूरा का का घुस गए हे, तेन निकालत रहियन। बड़े बड़े कीड़ा निकलिस हे। मोर कान में काटिस। एक सोप। एकर कान में अब सोप पेंट जाही। हाँ, मम्मा। हमन खाबो। तो संगवारी हो, चिवड़ा वगैरह बना लिए हूँ। ए, भयंकर झगड़ा होथे, देखो, वाह, वाह, वाह। ए बेबी, हट, हट, चल पढ़ाई कर। ए, सुबह मार पड़े है ना। नहीं रे प्रिंस, ए, भयंकर झगड़ा होथे एमन ह। तो और वीडियो ल भी एंड करत हूँ संगवारी हो, कल मिलबो नया व्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एंड कर देथन 3 दिन।